सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भाई बहिन के परब भैया दूज है, साथे साथे आज है चित्रगुप्त पूजा भी है। अपने सभे के भैया दूज आओ चित्रगुप्त पूजा के बधाई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि तीर्थ स्थल के विकास से लौट रहल है भारत के गौरव। विधानसभा उपचुनाव में निर्वाचित विधायक अमन भूषण हजारी और राजीव कुमार सिंह के विधानसभा के अध्यक्ष दिलौलन शपथ। छठ बाद बिहार में फिर से चलावल जाए सघन शराबबंदी अभियान। बिहार के 3 गो जिला में दारू पिए से 10 दिन के अंदर 30 आदमी के मौत के है खबर। नवंबर महीना से बंद हो जाए मुफ्त राशन योजना। हरियाणा के हिसार में भाजपा सांसद के कार पर हमला कैलन आंदोलनकारी किसान। श्रीनगर में अस्पताल के बाहरे होयल आतंकी हमला। पश्चिम बंगाल के वरिष्ठ मंत्री सुब्रत मुखर्जी के हार्ट अटैक से हो गयल मौत, वो 75 बच्छर के हलन। ब्रिटेन में महात्मा गांधी के याद में सिक्का जारी कैल गेल। लंदन के बर्मिंघम शायर के स्टोन पार्क में मुकेश अंबानी बनौलन नया आशियाना। 300 एकड़ में फैलल आलिशान मकान के दाम 592 करोड़ रुपया है। 10 तारीख के अफगानिस्तान के साथे हो सका है वार्ता, जेकरा में भारत, रूस, ईरान होतन शामिल। 43 लाख अमेरिकी छोड़लन नौकरी। यूरोप में फिर से गोड़ पसार रहल है कोरोना। न्यूजीलैंड में डोना क्रेन ब्राउन अपन बगान में उपजैलन 7.8 किलोग्राम के आलू। छठ परब के देखई 5 रोज लेल गया जी गांधी मैदान में शिफ्ट हो जाए केदारनाथ मार्केट। मानपुर रसलपुर से अपहरित मोहित के पुलिस परोरिया बाजार से सकुशल बरामद कर लेल। अपहरणकर्ता 50 लाख रुपया के फिरौती मांगलन हल। मगध मेडिकल कॉलेज के एमसीएच ब्लॉक में गाइनो वार्ड शिफ्ट न हो सकल। और अब कुछ सुनथिन खेल के समाचार। टी20 विश्व कप में भारत स्कॉटलैंड पर लम्हर जीत हासिल कैलक। 6.3 ओवर में जीत लेल बनौलक 89 रन। राहुल 19 गेंदा पर बनैलन अर्धशतक। उन्हें न्यूजीलैंड नामीबिया के हरा के सेमीफाइनल में अपन दावा भारत से बेसी मजबूत कैले है। आज ऑस्ट्रेलिया के साथे वेस्ट इंडीज त इंग्लैंड के साथे दक्षिण अफ्रीका के भिड़ंत हुए। वेस्ट इंडीज के ऑलराउंडर ब्रावो संन्यास के कैलन घोषणा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम तो साफ सुथरा है, बाकी ठंड तेजी से बढ़ रहा है, तापमान गिर रहा है, ठंड से बचते साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।